नमस्कार, हम ग्रीन एंड फाउंडेशन मेट्रो झेलने की तरफ से आज एम वेस्ट में पब्लिक के बीच में कॉल एंड एवरेज के बारे में जागरूक करने के लिए आए हैं। धन्यवाद। नागरिकांना आवाहन करण्यात येते की मुंबई महानगरपालिका व मेट्रो वेस्ट हँडलिंग प्रायव्हेट लिमिटेड यांच्या मार्फतीने कंस्ट्रक्शन व डेमोलिशन डेब्रिज कचरा उचलण्याची सेवा उपलब्ध केली गेली आहे। कृपया करून आपला डेब्रिज कचरा इकडे तिकडे रस्त्यावर ना टाकताना मुंबई महानगरपालिकाला देण्यात यावी।